बियाह भइल आजकल उहे चलता लड़का कोनो गलती नहीं कैले आस पड़ोस में झगड़ा भइल बा लड़का के झूठो के नाव दे दिल बड़े लोग एफआईआर दर्ज हो गइल बा। एगो गाना हमार बड़ा वायरल रहे सेंटर जेल गाना गौले रहे लड़की बड़ा परेशान भी है नए नौहर घरे आइल तनी भाव करी हो एगो मुखड़ा अंतरा गा दे तनी। लड़की जब मिले गइल भी जेल में अपना पति से एहू तरह मर्द के करेजा बड़ा कठोर होला कब पत्थर बना ली कोनो ठीक नहीं खे लेकिन मेहरारू के दिल बड़ा नाजुक होला लड़की रोतिया हाथ में मेहंदी लागल बा कहे के भाव बा शॉर्टकट में बा मारा तनी गबड़ाई तो देखो सब लड़का समझावत की रोला से तोहारी धनिया तो नेगरा के फैलाओ और मजा आई जितने साउंड के साथ खेलबो उतने निक लगी। की रोला से तोहारी धनिया अरे हो जाई माथा फेर कि हम तबानी सेंटर जेल होखे वाला नहीं खेबे भैया अरे रोवाला से ए धनिया रोवाला से ए धनिया रोवाला से तोहारी धनिया रोवाला से तोहारी धनिया हो जाई माथा फेर हम तबानी सेंटर जेल होखे वाला नहीं खेबे हम तबानी सेंटर जेल होखे वाला नहीं खेबे। क्या बात है मुस्कुराने की बात करते हो धुआं धुआं और क्या बात है हम तो बहनी सेंटर जे एकर लेवल बढ़ाओ भाई भगवान केहू के नसीब में ऐसा वक्त मत देखाओ जेल के कंडीशन का होला लड़का कहता रतिया में चांद तारा आवे ना नजरिया सोचिला कि घर में कैसे होई गुजरिया सोचिला कि घर में कैसे होई गुजरिया बड़े भैया की तरफ से हजारों हजार पुरस्कार अभिनंदन स्वागत। सोचला से अच्छा बीएसटी बस उदय भैया के हैं जौन सरैया से आगे बाटे जौन जहाँ बस लागे सन ऑफिस बा ओहिजे गाना हमने के तैयार भइल संदीप भाई ओहिजे गाना हमने के गावत रहे जा आपसे बजावत रहे जा बड़ गार्जियन भैया हम कोर्ट कचहरी थाना सगरी कोर्ट कचहरी थाना सगरी पैसे के बाखे अरे कोर्ट कचहरी थाना सगरी अरे पैसे के बाखे
भाई तेजी में मिजाज में रहे के बाद कि हम तबानी सेंटर जेल होके वाला नहीं खेबे, हम तबानी सेंटर जेल होके वाला नहीं खेबे। रोअलात तोहार ये धनिया, रोअलात तोहार ये धनिया हो जाई माथा पे, हम तबानी सेंटर जेल होके वाला नहीं खेबे, हम तबानी सेंटर जेल होके वाला नहीं खेबे, हम तबानी सेंटर जेल होके वाला नहीं खेबे, हम तबानी सेंटर जेल होके वाला